ददा भैया और दिदी बहिनिया सुनौ, मै तुमके परमेश्‍वरके बारेमे कुछ बतान चाहत हौँ । मनै बहुत चिजके परमेश्‍वर हए कहिके मानत हएँ । मनैके साँच्चो परमेश्‍वर कौन हए कहिके पता नाए हए । तबहिकमारे बे बहुत चिजके पुजा करत आए रहे हएँ । सच्चो परमेश्‍वर बाइबल किताबसे पता पामंगे । परमेश्‍वर बहुत पहिलेसे रहए । परमेश्‍वरके कोइ नाए बनाओ रहए । परमेश्‍वरको जलम नाए भओ रहए और बे मरंगे फिर नाए । जा संसार जलमनसे पहिले परमेश्‍वर रहएँ । परमेश्‍वर तारा, जोन्ही, दिन जे सब चिज बनाइ रहएँ । जा संसारमे जो जितनो चिज हए सब परमेश्‍वरै बनाइ रहए । परमेश्‍वर बनाओ भओ चिजके पुजा करन बहुत भारी गल्ती हए । पर हम सब चिज बनान बाले परमेश्‍वरके पुजा करन परत हए । तबहिकमारे संसारकी चिज परमेश्‍वर नाए हएँ । पर परमेश्‍वर त आत्मा हएँ । आत्मा कैसो हए और कैसो दिखाइ देत हए कोइ पता नाए पात हए । मनै अपनो हाथले बनाओ भओ चिजसे परमेश्‍वर ऐसो होतहए कहिके नाए दिखाए पात । परमेश्‍वर इकदम सबए चिजके देखत हए काहेकि बो आदमी जैसो नाए सोत । इकदमै अन्ध्यारो ठाउँम रहो फिर चिज परमेश्‍वर अच्छेसे देखलेत । बे हमारो मन और दिलको बात फिर जानत हएँ । हम बिनके अगारु कुछु फिर नाए लुकाए पामंगे । बे सबए ठाउँमे होतहएँ । जाको मतलब बे पत्थर और मट्टिम रहत हएँ कहिके नाए हए । बे सबए चिज सबए ठौरक एकए चोटमे देखलेत हएँ । तबहिकमारे बिनसे मिलनके आपनके इतै उतै नाए दौडन परैगो । बे हमके चोहएँ जौन ठाउँमे फिर मिलजामंगे । परमेश्‍वर अच्छो बातके मानत हएँ और ना अच्छो बातके नाए मानत हएँ । बे कबहु खराब काम करतौ नैया और खराब बात मस्कतौ नैया । परमेश्‍वर बेढम अच्छो होत हए । परमेश्‍वर खराब बात, खराब बोली, खराब बिचारके नाए मानत हएँ । परमेश्‍वर झुठो और धोखा देनबारी बात कबही नाए करत हए । खराब काम करनबाले आदमिनके परमेश्‍वर सजाय देत हए । परमेश्‍वर दयालु फिर हएँ । जौन सच्चे मनसे बिन्ती करत हए बिनको बिन्ती बे सुनत हएँ । परमेश्‍वर जिउ ना भएक पत्थर और मुर्ति जैसो नाए हएँ । बे त इकदम ठिक जिन्दा परमेश्‍वर हएँ । परमेश्‍वर प्रेम हए तबहिकमारे बे सब आदमिनसे प्रेम करत हएँ । बे थारु, मगर, गुरुङ जे सब जातनके प्रेम करत हएँ । परमेश्‍वर जा संसारके रक्षा करत हएँ । बे आपनके ठिक ठिक बेरामे घामु और पानी देत हएँ । बे जा संसारके शक्तिशाली गुरु जैसे हएँ । परमेश्‍वर आपनके बनाइ हए तबहिकमारे परमेश्‍वर आपनसे प्रेम करत हएँ । तबहिकमारे हम फिर परमेश्‍वरके प्रेम करन परैगो । बिनको कहो भओ बात आपनके सुनन और मानन पडैगो । और चिजसे परमेश्‍वर बहुत शक्तिशाली काम करत हएँ । बचन आसरा ना भएको आदमिक फिर परमेश्‍वर बचाए सकत हएँ । परमेश्‍वर आपनके कबही नाए मरनबारो जीवन फिर दए सिकत हएँ । जा जीवन आपन परमेश्‍वरको लौंडा यीशु ख्रिस्टसे पामंगे । जौन यीशु ख्रिस्टके विश्वास करत हए बो मरके नरकमे नाए जात हए । बे आदमी इकदम स्वर्गमे बैठंगे । बाहेके कबहु नाए मरनबालो जीवन कहत हएँ । तहिकमारे यीशु ख्रिस्टके परमेश्‍वर जा संसारमे पठइ हएँ । यीशु ख्रिस्ट परमेश्‍वरको शक्ति और प्रेमके दिखाइ रहए । हमके नरकसे बचानके बे अपनो जीवन बलिदान दै रहएँ । यीशु ख्रिस्ट परमेश्‍वरको बनाओ भओ बातके पुरो करि हएँ । कबही नाए मरनबालो डगर आपनके जीवनमे खुलो हए । तबहिकमारे अपनो सब खराब काम छोडके यीशु ख्रिस्टमे विश्वास करौ । परमेश्‍वर तक पुगन एकए डगर यीशु ख्रिस्ट हए । यीशु ख्रिस्टसे इकल्लो आपन सच्चो परमेश्‍वरके चिन्हंगे । यीशुक नाउँ बा सब संसार में सकहुन करन उद्धार। यीशुक नाउँ बा सब संसार में सकहुन करन उद्धार। दुनिया में ऐनै क्रूस में चढ़नै देखैन आपन पियार। दुनिया में ऐनै क्रूस में चढ़नै देखैन आपन पियार। आत्मा बचाएक तन, शान्ति देक तन, येशू हुइने बलिदान। आत्मा बचाएक तन, शान्ति देक तन, येशू हुइने बलिदान। येशूक नाउँ बा सब संसार में, सकहु न करना उद्धार। स्वर्ग के तारे मानैन के बीचे, केकरो और नाउँ नै हो। स्वर्ग के तारे मानैन के बीचे, केकरो और नाउँ नै हो। येशूक नाउँ बा सब दुनिया में, पापिन करना उद्धार। येशूक नाउँ बा सब दुनिया में, पापिन करना उद्धार। येशूक नाउँ बा सब संसार में, सकहु न करना उद्धार। येशूक नाउँ बा सब संसार में, सकहु न करना उद्धार। सबसे पहले परमेश्वर पृथ्वी और स्वर्ग बनाई। वो पहाड़, नदिया, सब जानवर बनाई। फिर वो सबसे पहले लोगा और बैयर बनाई। वो लोग को नाव आदम रहे, वो बैयर के नाव हब्बा रहे। वे परमेश्वर की बात ना मानी, बिनके परमेश्वर से दूर रहन पड़ो। जितने आदमी आदम और हब्बा से पैदा भय रहे, उनके परमेश्वर से दूर रहन पड़ो, काहे कि वे पाप करी रहे। तो सब आदमी अच्छे से बैठे करके परमेश्वर एक नेम बनाए दई। परमेश्वर कही, जा नेम मैं बनाओ, जा नेम की बात ना मनहो तो दुख की सजाई पाए हो। जा परमेश्वर को नेम है। परमेश्वर कही, मैं एक सच्चो हूँ, तुम और भूत और भगवान को पूजा मत करियो। तुम और पथरा के भगवान मत बनाइयो, मत पूजियो। परमेश्वर कही, बुरो काम के ताही मेरे नाव मत लियो। परमेश्वर कही, मेरे आराम के दिन तुम कुछ मत करियो। परमेश्वर कही, सब बच्चन अपने अय्या दउआ के कहना मानना पड़ेगो। परमेश्वर कही, तुम्हें कोई हत्या न करना पड़ेगो। परमेश्वर कही, कोई दूसरे के बैयर मत लइयो। परमेश्वर कही, तुम चोरी मत करियो। परमेश्वर कही, तुम लवारी मत दियो। परमेश्वर कही, दूसरे की चीज के लालच मत कराओ। जा नेम सबके ताही परमेश्वर दई। सब आदमी परमेश्वर कहना ना मानी। परमेश्वर कहे, जिन बात में से एक ना मानी तो पापी ही जय हो। पर एक आदमी है जे सब परमेश्वर की बात मानता है, बाको नाम यीशु ख्रिस्ट है। यीशु कभी पाप ना करी, जह मारे हमारो पाप को दंड लई लई, जह हमरे पाप के ताही खुशी से मरियो। हम पाप के ताही दुखी हैं तब परमेश्वर से हम क्षमा मांग सकत हैं। हम परमेश्वर की बात ना माने, पर यीशु सब बात मानी, जह मारे हमें क्षमा मिल सकत है। तुम सोचे हो परमेश्वर को नेम अब ना मानना पड़ेगो, काहे कि यीशु हमरो दंड सब ले लई। हम अपने शक्ति से परमेश्वर के नेम पालन ना कर पाए हैं। हमरे मदद के ताही यीशु के चाहत हैं। यीशु हमें बढ़िया काम के ताही शक्ति दई, जैसे परमेश्वर खुश होत है। यीशु की मौत हमरो पाप ले जात है। जब हम बुरा काम करन ढूंढत हैं, तब यीशु की प्रार्थना करो, वो हमें बचात है। जब हम बाकी प्रार्थना करते हैं तब सब दिन मदद करता है। जब तुम यीशु की बात मानन चाहत हो ते जे बात कहो, हे परमेश्वर, मैं बहुत बुरा काम करो हूँ, जौन से तुम बहुत दुखी हो। जे सब बेकार काम करी, जहे मारे मोय दुख है, मोय क्षमा करो। अब मैं खराब डगर में ना चलूँगो। मोय अपने लौड़ा हानि मनियो, मोय अच्छे करके बचन ताही शक्ति देओ। यीशु के मेरे पाप के ताही पठाई, जहे मारे मैं धन्यवाद देता हूँ। तुम मेरी प्रार्थना सुने, जहे मारे मैं धन्यवाद देता हूँ। यीशु के नाम में आमीन। यीशु ख्रिस्ट जा संसार में आन से पहले स्वर्ग में परमेश्वर थिन रहा है। जौन बखत परमेश्वर जा संसार बनाई, वो बखत यीशु ख्रिस्ट परमेश्वर के मदद दई। बहुत दिन पच्छु येशू ख्रीष्ट जा संसारमे आदमीको रूप लैके आओ। जा बात कैसे भओ वो मै तुमके बतामंगो। जा बात 2000 वर्ष अग्गुक बात हए पर जा बात सितमौक सच्चो। कोइ एक मरियम नामकी कन्या लौंडिया रहए जो कोइक संग नाय सोत रहए। यूसुफ नावको लोगा संग बो लौंडियाको ब्याह होनको बात रहए। ब्याह होनसे पहिले परमेश्वर मरियम थिन एक स्वर्गदूत पठाई। स्वर्गदूत मरियम से कही, मोके देखके मत डरावै। तै अच्छी लौंडिया है कहिके परमेश्वर के पता है। तभिक मारे परमेश्वर तेरे कांख में एक बच्चा देवैगो। परमेश्वर के आत्मा से वो बच्चा जन्मैगो। वो बच्चा तिर गर्भ से भर जन्मैगो। वाको नाव येशू ख्रीष्ट होवैगो। येशू ख्रीष्ट आदमी से खराब काम और खराब विचार करन से बचावैगो। तभी मरियम कही, जा बात कैसे हुई सकत है? मैं त अभय तक कोई आदमी संग ना सो हूँ। स्वर्गदूत मरियम से कही, जा बच्चा कोई आदमी को ना होवैगो। परमेश्वर के आत्मा से वो बच्चा जन्मैगो, तभी मारे बासे परमेश्वर को लौंडा कहेंगे। जे बात कह के स्वर्गदूत बहुना से चलो गओ। मरियम स्वर्गदूत को बात विश्वास करी और वो संतुष्ट भई। बाके पच्छु मरियम दूसरे गांव जाए के 3 महीना तक अपन नातेदार घर बैठी। जब मरियम घूम के अपने गांव आई तो यूसुफ बाकी गर्भवती भई देखी। जो देख के यूसुफ के बहुत दुख लागो जो मरियम से ब्याह करन मंजूर ना करी। वह बेरा स्वर्गदूत आए के यूसुफ से कही कि मरियम के ब्याह करन मत डरावे। मरियम परमेश्वर के आत्मा से गर्भवती भई रहा है। जब बालक जन्मे तो वाको नाव यीशु ख्रीष्ट धरिए। यीशु आदमी के खराब काम के सजाए से बचावैगो। बाके पच्छु यूसुफ मरियम से विवाह करी पर बच्चा न जन्मन तक यूसुफ मरियम के संग ना सोई। यीशु ख्रीष्ट छोटो से अच्छो लौंडा हुई के बड़ो भाव। जब वो 30 वर्ष को भाव तो अपनो अय्या दुआ छोड़ के घर से चलो गओ। वो गांव गांव में जाके परमेश्वर को बात आदमी के सिखाई। वो बहुत बिनाम आदमी के अच्छो करी। वो लंगड़ा के नेंगन सिकन और अंधरा के देखन सिखन बनाई। वो बहिरा के सुनन सिकन और लड़वा के मस्कन सिकन तक बनाई। भूत लागो आदमी के शरीर से वो भूत फिर निकाल दई। वो जे सब काम करत रहे काहे कि वो परमेश्वर को लौड़ा रहे। परमेश्वर एकदम पवित्र है, तभी मारे वो खराब काम खराब विचार के ना अच्छो मानत है। जौन आदमी परमेश्वर को आज्ञा ना मानत वो पापी है। परमेश्वर को आज्ञा ना मानन पाप है। स्वर्ग एकदम पवित्र ठाव है ताकि वहाँ पाप ना घुस पात है। अगर तुम परमेश्वर को बात ना मानोगे तब वो तुमसे रिसावेगो। परमेश्वर के बात ना सुनोगे तुमके नरक में जान पड़ेगो। पर परमेश्वर के सजाए से बचन के एक उपाय है जौन बहुत अच्छी खबर है। सुनो, मैं तुमके बतामंगो। यीशु ख्रीष्ट आदमीन के दिन में पाप देखी ताहू वो आदमीन से प्रेम करी। यीशु ख्रीष्ट हमके पान बारो सजाए भोगी तभी मारे बे हमर ताही मरे। हमारो पाप के कारण से परमेश्वर यीशु ख्रीष्ट के सजाए दें। मरे 3 दिन पच्छू यीशु ख्रीष्ट के फिर परमेश्वर जिंदा करी। जब यीशु ख्रीष्ट के परमेश्वर जिंदा करी तब आके सब चीज को मालिक बनाई। अब परमेश्वर कहा था कि अपन सब पाप काम छोड़ के यीशु ख्रीष्ट के ऊपर विश्वास करो। यीशु ख्रीष्ट स्वर्ग में है पर एक दिन जब संसार में सब आदमी को न्याय करन आमंगे। जौन आदमी यीशु ख्रीष्ट को कहो मानेगो वो आदमी हरदम स्वर्ग में परमेश्वर संग बैठेगो। जौन आदमी यीशु ख्रीष्ट को कहो ना मानेगो वो आदमी हरदम के लिए नरक की आगी में फेंको जाएगो। तभी मारे अपनो सब ना अच्छो काम छोड़ के यीशु ख्रीष्ट के ऊपर विश्वास करो। तुम जा किसिम से यीशु ख्रीष्ट के प्रार्थना करो। प्रभु यीशु, मैं एक पापी आदमी हूँ। मेरो पाप के ताही तुम बहुत दुख कष्ट सहे। मोके पाप से बचान के तुम अपनो जीवन बलिदान करे। जा सब बात के ताही मैं तुमके धन्यवाद देत हूँ। मेरो सब पाप के माफ कर दियो। अब मैं तुम्हार कहो बात अकिल्लो मानंगो। मेरो प्रार्थना सुनदेख तुमके धन्यवाद है। आमीन। गांव के दादा भैया हो, प्रभु यीशु एक कथा कही रहे, वह के बारे में मैं तुम्हें सुना रहो हूँ। एक किसान घर से बीज छरने ताही खेत में गओ, जा करके पूरो बीज खेत में छर दे रहे। बीज ले जा करके पूरा खेत में छर दे रहे। जो बीज छरी रहा है, जो खेत से बाहर जो बीज चली गई रहा है, बाकी चिरंजा खाए गई रहे। बा जो बोई रहा है वो बीव में से और कोई बीव जहाँ मट्टी कम रहे, पत्थर जाधी रहे, बहे ठिना गिरगौ रहे। जहाँ कम्ती मट्टी रहे, जमनम त जमिगौ बे पेड़ सब, पर घाम लागो त बे पेड़ सूख के मरि गए। और बीज जंगल में पड़ गए रहें तो बेहू बीज जंगल के संग संग जम गए। कुछ दिन बाद में वे जंगल से दब गए, जंगल से निकल ना पाए और मर गए। जो झाड़ी के संग में जो जम गए रहें, वे कभी अच्छे फल ना दे रहें। जौन बीउ अच्छी मट्टी में पड़ गए रहें, वे बहुत अच्छे फले रहें। जो अच्छी मट्टी में पड़ गए रहें, जो बीज बिनमय से कोई 30 गुना ज़्यादा फरो रहे, कोई 60 गुना ज़्यादा फरो रहे, कोई 100 गुना ज़्यादा फरो रहे। प्रभु यीशु जा कथा को अर्थ पछु जाके समझाई हैं। वो बीज परमेश्वर को वचन जैसो है जो यीशु कहीं रहे। जा बीउ परमेश्वर की बढ़िया खबर है जो अबे तुम सुन रहे हो। जमीन आदमी की हृदय जैसी है जो परमेश्वर की वचन सुनी है। कोई कोई आदमी को हृदय डगर जैसो है, बामे बीउ ना उमर पात है। जैसी जो डगर में रहे बीउ बाके चिड़िया खाए गई, तैसी आपन के हृदय में परमेश्वर को वचन है, बाके शैतान खाए जाएगो। कोई कोई आदमी को हृदय पत्थर वाली जगह जैसो है। वे आदमी ऐसे हैं कि प्रभु यीशु के पाछू चलने बहुत सस्ती बात है, लेकिन जो कठिन पड़त है तो प्रभु यीशु के पाछू छोड़ देते हैं। और आदमी ऐसे हैं जो जंगल में बीउ उमरो रहे तैसी हैं। वे लोग परमेश्वर के वचन के तो मानते हैं, पर लेकिन अपनी जीवन की चिंता से वे कोई फल ना फैला पाते हैं। कोई कोई आदमी को हृदय ऐसो है जो बढ़िया मट्टी जैसो है, बहुत फल फलात है। कोई आदमी ऐसे फल फलात हैं जो प्रेम, आनंद और शांति है। वे आदमी ऐसे हैं जो सबसे प्रेम करते हैं, दया रखत हैं और अपना सदा शांत रहत हैं। वे ही आदमी अपनो कहो भो काम के पूरो करते हैं और अपने चाल चलन में नरम बन के चलते हैं। वे ही आदमी अपनी शरीर और मन के कब्जा करते हैं और प्रभु यीशु के बारे में समाज में बताते हैं। खुशी खुशी मनाए, खुशी खुशी मनाए, खुशी खुशी मनाए, खुशी खुशी मनाए। कहीं कहीं प्रभु यीशु ख्रीष्ट के जय, कहीं कहीं प्रभु यीशु ख्रीष्ट के जय। मोर तन ऐ नै, मोर तन जी नै, मोर तन ऐ नै, मोर तन जी नै, मोर तन यीशु दुख उठाइ नै, मोर तन यीशु दुख उठाइ नै, मोर तन मर्नै, मोर तन गर्नै, मोर तन मर्नै, मोर तन गर्नै, मोर तन जी उठ्नै मोर यीशु, मोर तन जी उठ्नै मोर यीशु। मैं सुख हूँ, हमरे सुख हुई, खुशी खुशी मनाए, खुशी खुशी मनाए, खुशी खुशी मनाए, खुशी खुशी मनाए। कहीं कहीं प्रभु यीशु ख्रीष्ट के जय, कहीं कहीं प्रभु यीशु ख्रीष्ट के जय। ए संगी, मैं जा कहा था कि परमेश्वर के पुत्र यीशु ख्रीष्ट कैसे करके मरो, जा मैं कहा था। जब यीशु ख्रीष्ट जा संसार में रहे तब बहुत अच्छो अच्छो काम करी। बहुत वर्ष पहले जा बात इजराइल में भई रहे। यीशु परमेश्वर की बात एक गांव से दूसरे गांव में बता चलो जात रहे। यीशु बहुत रोग वालन के ठीक करी, वो अंधरा के ठीक करी, बहरन के ठीक करी, लंगड़ा आदमी के ठीक कर दई, मरो आदमी के जिंदा बनाए दई। बहे बखतमे यीशुके पिच्छु पिच्छु बहुत आदमी लगन लगे। यीशुके पीछु पीछु आदमी बहुत जामे तौ पंडित लोग यीशुके देखके दिक्कान लगे। जौन बेकार काम करत रहे तौ यीशु उनके बहुत डाँटत रहे। जौन सूधो आदमी रहे और पंडित रहे, बे गलत काम करत रहे, यीशु बहुत डाँटत रहे। एक दिन सब पंडित मिलके यीशु के पकड़न ताहिं बहुत आदमी पठाई। बे आदमी पकड़ के लियाई पंडित के हिना पूछ पाछ करन ताहिं। बे पंडित लोग पूछन लगे, का तै परमेश्वर को लौंडा है? जब यीशु कहन लगो कि मैं परमेश्वर को लौंडा हूँ, तो पंडित लोग बहुत दिक्क हुई गए, क्योंकि पंडित लोग यीशु के परमेश्वर को लौंडा है करके ना मानत रहें। वे सब पंडित मिलके यीशु के मारन ताहिं समझ गए। जह रात यीशु के पंडित लोग बहुत मारें और थूकें। दूसरे रोज सवेरे यीशु के ले जाके रूखा में टांग दई। वे लोग टांग दई रूखा में, पर रहो जिंदे। दोपहर 12 बजे पृथ्वी सब अंधियारो हुई गयो। फिर 3 बजे यीशु दोपहर मरी गयो। जब वो मरो, पृथ्वी भर बहुत भारी हाला चाला आओ, फिर उजियारो होन लगो। जौन सिपहिया देखत रहें तो वे कहेंगी, सच करके जा परमेश्वर की लौंडा है। फिर वह रात में यीशु को संगे आओ तो बाकी लहास बक संगी उठा के ले गयो। फिर बाको संगी बाकी लहास लत्ता से तोप दई। फिर बाको संगी पहाड़ की नोक में मरघट बा में गाड़ दई। फिर बाके ऊपर बहुत भारी पत्थरा से चपै दई। 3 दिन पिछू 2-3 बैयर बाकी सर देखन गई। बैयर देखी पथरा ढुरको, सर देखन ना पाई। जौन कपड़ा से तोपी रहे, वो कपड़ा हुने रहे। वह रात में यीशु जहाँ हल्ला होत रहे, अपने संगी के जहाने पहुँच गयो। उनके संगी जहाने फाटक बंद रहे, तहूँ यीशु उनके दिखाई दई। यीशु के देख के बक संगी डराए गए। यीशु कहा अपने संगी से, मत डराबो। यीशु कहा अपने संगी से, मैं भूत ना हूँ, मत डराबो। यीशु अपने हाथ पांव दिखान लागो कि बे लोग मोहे कील गाड़ गाड़ के मारे रहे, चिन्हा दिखान लगो। यीशु अपने संगी के संग खानो खान लगो तो वो और बात समझान लगो। जब वो मरघट से जिंदा होके आओ तो 500 से ज़्यादा आदमी बाके देखी। अपने दउआ परमेश्वर के पास जाने से पहले जा बात कही। जो वो बात मैं तुमसे कहो रहा हूँ, तो वो बात सारा संसार में जाओ सिखाओ। जो आदमी मेरी बात मानेगो, तब वो अपने पाप की सजा ना पावेगो। जौन आदमी मेरी बात ना मानेगो, तो बाके नरक में डार देंगे। जा बात कह के यीशु परमेश्वर अपने दउआ के पास चलो। जौन यीशु की बात मानत है, तो यीशु स्वर्ग में उनके लिए जगह बहुत बनात है। एक दिन यीशु जा संसार में आएगो, बाकी बात मानने वाले के एक दिन ले जाएगो। जौन यीशु की बात ना माने है, तब वो बहुत भारी दुख के बिच्चा में फेंक दे है। का तुम डैनी बगसी देख के डरात हो? का तुम भूत देख के डरात हो? का तुम भूत को आवाज़ सुन के डरात हो? का तुम शैतान से डरात हो? का तुम मरने से डरात हो? का ये डर सब दिन तुम्हें अच्छो लागत है? सुनो, तुमके ताही एक अच्छी खबर है। वो बात से डर है तो वो बात से ज़्यादा शक्ति यीशु में है। यीशु अपनी शक्ति से बहुत आदमी के ठीक करी। यीशु की आज्ञा सुन के भूत डैनी लागो आदमी के छोड़ के भाग जात रहे। एक दफे भूत लगो आदमी यीशु के मिलो। जा आदमी नंगवा हो जात रहे और अपनी देह में खूब पथरा मारत रहे। वो आदमी ज़्यादा मरघट में बैठत रहे। यीशु वो आदमी को लगो भूत से पूछी, तेरा नाव का? वो भूत बोली, मेरो नाम फौज है, हम बहुत आदमी हैं। यीशु कही भूत से, जा आदमी के भीतर से भाग जा। फिर वो आदमी के भीतर से भूत भाज गयो। बगल में सोरा बहुत चुगत रहे, तो उन्हीं के संग में भूत कुच गयो। वे सोरा भाज के गए खल्ला में, फिर वे हुने डूब के मर गए। भूत लगो भव आदमी अच्छो हुई के यीशु के जहने लत्ता लगा के बैठ गयो। यीशु भूत से ज़्यादा शक्ति है करके दिखाई। वो मरो भव आदमी के जिंदा करके दिखाई। यीशु संग मौत से ज़्यादा शक्ति रहे। जा यीशु नाव को आदमी परमेश्वर को लौड़ा है। यीशु बहुत वर्ष पहले जा संसार में बैठत रहे, पर वो आदमी तहु जिंदा है। जा बहुत अचंभ की बात है, वो सबके मदद करन चाहत है। वो हमें तुम्हें भूत शैतान से बचान चाहत है। यीशु की मद्दत पाने से पहले तुम्हें उनकी बात माननी पड़ेगो। तुम एक संग दोनों मालिक की सेवा ना कर पाए हो। तुमके पाप और बुरा काम छोड़न पड़ है। यीशु रात दिन तुम्हारे संग रहत है। वो कभी ना निधात है। यीशु सब दुश्मन से तुम्हें बचात है। यीशु तुम्हारो परमेश्वर है तो कोई डर ना है। तुम्हें भूत से ना डरान पड़ है। अब वो भूत तुम्हें ना सतान पे है। अब तुम्हें खेत के ताही भूत ऊत के ताही पूजा करना पड़ है। अपनी डगर में नेगन वारन के सब कुछ देने के ताही करार करी है यीशु। यीशु बढ़िया काम करन ताही ज्ञान देत है। भूत भोक्सी लागत है तो यीशु से प्रार्थना करो, यीशु तुम्हें बचात है। भूत भोक्सी तुम्हारे देह से निकल के चलो जात है, काहे कि यीशु से डरात हैं। जब यीशु रूखा में टंग के मरो रहे तो शैतान कहत रहे अपने मन में कि हम यीशु के हराए दे। यीशु के मारन ताही पंडित के शैतान सिखाए रहे। जा काम परमेश्वर के रहे पर शैतान के पता ना रहे। जब यीशु मर के जिंदा भो तो शैतान से जीत लई। शैतान मौत को दौआ है, वो लवारी को दौआ है। हमके जह काम से यीशु से विश्वास करन पड़ है। यीशु अकेलो हमें ना मरने वाली जिंदगी देत है। यीशु अकेलो हमें शैतान की बात से बचात है। संगी रेव, पश्तो के बात में मैं तुम्हें कुछ चीज बताना चाहता हूँ। हम खराब डगर में नेगन छोड़न पड़ेगो कह के परमेश्वर कहीं है। परमेश्वर की कही भाई 10 आज्ञा है, बामे तुम एक ना मानोगे तो वो पाप है। हम कोई खराब काम करे हैं तो बक पछताव परमेश्वर के अगू करन पड़ेगो। यीशु ख्रिस्ट में हमके विश्वास करन पड़ेगो, काहे कि बे हमार पाप के ताही मरे। बे ही अकेले हमके पाप से माफ दे पाएंगे। हम ठीक जीवन बिताए भय परमेश्वर के मन पर थे। हमार जीवन से पाप हटान ताही का करन पड़े है कि परमेश्वर का कहत के सुनन पड़ेगो। बहुत वर्ष पहले एक नीनवे कहन बारो शहर एक बहुत बड़ो रहे। वो शहर इतनो बड़ो रहे कि बग घूमन 3 दिन लागल रहे। वो शहर में इतनो जद्दा मनई रहे जो कि बम गिनन फिर मुश्किल रहे। वो शहर के आदमी एकदम खराब रहे। परमेश्वर योना नाव को आदमी से कहे कि निदबे के आदमी बहुत खराब हैं। 40 दिन भीतर वे पछताव ना करें मैं बिन के नष्ट करूंगो। परमेश्वर योना नाव का आदमी के जाग बात कहन के वो शहर में पठाई। जब योना की बात सुनी तब वे शहर के आदमी कही कि जब परमेश्वर एक बात है। तब शहर को मुखिया कहे कि आपन जाके ताही परमेश्वर के अगारू पछताव करें। हम अपनो ना अच्छो काम और ना अच्छो डगर सब छोड़न पड़ेगो। ना अच्छो करन वालो विचार और इच्छा सब आपन के छोड़न पड़ेगो। अगर आपन सच्चो मन से पछताव करेंगे तो परमेश्वर आपन के माफ दे हैं। जा बात सुन के निदबे के सब आदमी परमेश्वर के अगारू पछताव करी। जब परमेश्वर जा बात देखी तब इनके नष्ट ना करी। जा बात तुम्हारे बारे में कैसो है? तुम पछताव करके अपन हटान बारे पाप का हैं? जौन अपनो पाप को पछताव ना करेगो और खराब काम ना छोड़ेगो बाके परमेश्वर न्याय करेंगे। तुम एक चोटम परमेश्वर और शैतान को सेवा ना कर पाए हो। का तुम चोरी और खराब काम करता हो? अगर तुम करता हो जब सब परमेश्वर के अगारू पछताव करन पड़ेगो। तो यीशु ख्रिस्ट के देखो जब तुमके पाप से शुद्ध करन के ताही अपनो रगत बहाई। परमेश्वर कहा था मनै तब मनै को बाहिर रूप गलो देखत है, पर मैं ता आदमी को हृदय फिर देखत हूँ। हम परमेश्वर को कहो भो आज्ञा हम सबके मारन पड़ेगो। जब यीशु ख्रिस्ट के हम विश्वास करेंगे और परमेश्वर को आज्ञा मानेंगे तो आपन के जीवन में खुशी और शांत आवेगो। परमेश्वर को डरावनो सजाए से आपन बचेंगे। अगर तुम अपनो पाप को पछताव ना करे हो तो अभी यीशु ख्रिस्ट थी आबो। तुम जा बात कहे कि यीशु ख्रिस्ट के प्रार्थना करो। प्रभु यीशु, मैं अपने पाप के छोड़त हूँ। ढूंगा मूर्ति पूजा करन फिर मैं छोड़ दे हूँ। मैं अपनो अच्छो काम में भरोसा करन छोड़ दे हूँ। प्रभु यीशु, अब मैं तुम्ही गल एक विश्वास करे हूँ और तुम्ही पछू नहीं गंगो। तुम्हारी इच्छा अनुसार मैं सब चीज करूँगो। मेरो प्रार्थना सुनदै धन्यवाद। आमीन। एक आदमी के दुई लौड़ा रहें। अपने दौआ से छोटो लौड़ा कही मुँह से मेरो बांट देओ। बाको दौआ जो रहो दोनों लौड़ा के संपत्ति बांट दिया आधा था। छोटो लौड़ा अपनी दौआ की संपत्ति लेके सब बेच के गौ। बोठिया में जाके। छोटो लौडा बाको दारू रंडी बाजी करके सब खतम कर डारी रुपैया। वो पैसा खतम कर डारी करके बाके होना धान उन कछना उपजो करके भूखो वो रह गयो बहुत खपत हाल में। फिर वो लौड़ा दूसरे के घर में काम करन गओ। फिर से वो लौड़ा के दई बाको घरवारो सोरिया चुगान के बाके काम करन भात खवान चुगान के ताही। बाके इतनी भूख लगी बाको मन लगो सोरा को खानो खान के मन लगो करके खान ना पाई। फिर से वो लौड़ा समखन लगो कि ऐसे मैं ना करतो तो बहुत अच्छा रहतो। मेरे घर में ता बहुत बढ़िया खाना पात है, नौकर खान के भी तक पात हैं। मैं जो अपनी शरीर देखत हूँ ऐसा लागत मैं तो खानू ना खाऊं करके। मैं अब अपने दउआ के जहने तुरंत जाऊंगो। मैं अपने दउआ से कहांगो तय और परमेश्वर से बहुत मैं पाप कर डारो। अब वो अपने दउआ से कही तय अब मौके अपने नौकर हानि रखिए। फिर वो लौड़ा जहाँ काम करत रहे भाज के गौर है फिर से घूम के अपने घर आए गओ। वो लौड़ा घूम के आत रहे तो बाको दउआ दूर से देख ले तो बाको दउआ दौड़ गओ भेंटन के अपने लौड़ा से। फिर वो भेंट करन समय पर वो बाको दउआ दबोच ले बाके बक दउआ रोन लगो। फिर दउआ कहान लगो कि तय भाज गयो रहे कि फिर तय आखिर मेरी घर में तो भेटाओ। वो अपने दउआ से कहन लगो कि मैं तेरो लौड़ा कहनक लायक ना हूँ, मैं बहुत बेकार काम करो। फिर बाको दउआ कहन लगो अपने नौकर से बढ़िया बढ़िया कपड़ा लाओ जा मेरे लौड़ा के ताही देव, हाथ में अंगूठी लगा देव और टांग में जूता पहना देव। फिर से वो कहन लगो कि सबसे बड़ो बकरा लाओ और मेरो लौड़ा आओ है, बहुत खुशहाली करके मैं भोज करूँगो। एक दांत मेरो लौड़ा मरी गौ है फिर से जी के आई गौ, जा हराए गौ है फिर से मोए बनी गौ। बाकी नौकर बहुत खुशी ही है। यीशु जा कथा कही, जा कथा में से हम समझ पाए हैं तो हमें परमेश्वर बहुत माया करेगो। हम जा कथा को लौड़ा है वह हानि है, हम परमेश्वर की डगर छोड़ी दे हैं। हम बहुत बुरो काम कर डारे, हमसे परमेश्वर खुशी ना है, ताहू परमेश्वर हमें माया करत है। फिर परमेश्वर हमें अपने डगर में लान चाहत है। हम बेकार काम करन छोड़ दे तो परमेश्वर हमें मानत है। परमेश्वर अपने लौड़ा यीशु के जा संसार में पठाई है। हम जो अग्गू पाप करे रहें वो पाप हमें भोगन ना पड़ेगो। इस ख्रिस्ट अपनो प्राण दे के हमरो पाप को ज्वाला कट गयो है। परमेश्वर चाहत है कि हम इस ख्रिस्ट के ग्रहण करें। जब हम इस ख्रिस्ट के ग्रहण करते हैं तो परमेश्वर हमें ग्रहण करता है। संगीरो देखो, मैं एक तुमसे प्रश्न पूछत हूँ जौन बहुत आदमी ना बता पाई हैं, पर जा प्रश्न को उत्तर सबै आदमी के देने पड़ेगो। का तुम स्वर्ग जात हो? परमेश्वर की किताब बाइबल से जा पता पात हैं। सबसे पहले तुमके ठीक डगर में होन पड़ेगो। बाइबल कहा था कि आपन तुम परमेश्वर को बात कोई ना मानो है। परमेश्वर को नियम कहा था कि आपन वह कल्ले पूजा करें। परमेश्वर कहा था कि आदमी बनाओ हो पत्थर और मूर्ति के पूजा अपन ना करें, पर आपन के सब चीज बनाने वालों परमेश्वर के पूजा करन पर थे। का तुम पत्थर और मूर्ति की पूजा करे हो? अगर तुम करे हो तो परमेश्वर को आज्ञा ना माने हो। जा बात पाप है। परमेश्वर पवित्र हैं तभी मारे वे पाप करन वाले आदमी के सजाए देत हैं। परमेश्वर प्रेमी हैं तभी मारे वे आपन को पाप के माफ देन चाहत हैं। सुनो जा बात मैं तुमके बताऊंगो। परमेश्वर को लौड़ा यीशु ख्रिस्ट आपन को पाप को सजाए सही दई। हमें ताही यीशु ख्रिस्ट बहुत दुख कष्ट सही हमके पाप से बजान वे अपनो जीवन बलिदान करी। वे आपन को ना अच्छो विचार और ना अच्छो काम छोड़ के अपने घें घूमो चाहत हैं। हम सच्चो परमेश्वर के मानो बात वे चाहत हैं। का यीशु को बात तुम माने हो? यीशु कही डगर मही हो, मोहे बिना कोई आदमी परमेश्वर थी ना जाय सकेगो। जा बाहक और कोई डगरे नहीं है, काहे कि परमेश्वर तक पुगन एक डगर यीशु ख्रिस्ट हैं। हम अपनो पाप के पछताए के यीशु ख्रिस्ट में विश्वास करेंगे तो स्वर्ग जानिया ठीक डगर में पुगेंगे। बक पच्छु आपनके जीवनमे आदमी एक नव बात देखंगे। बो एक बदलो भव जीवन हय। यीशु ख्रीष्टके विश्वास करेक पच्छु तुम्हर जीवनमे कुछ चिज बदलो हय कि नाय कहिके देखौ। परमेश्वर तुम्हर पापके माफ देबैगो सँगए तुमके नव आदमी बनाए हय। कोइ कोइ आदमी विचार करत हय, अच्छो काम करंगे नरकमे ना जान परत हय। ऐसो बात विचार करके तुम मूरख मत बनौ। अच्छो काम तुमके ना बचा पावैगो। यीशु ख्रीष्ट इकल्लो तुमके बचाए पावैगो। जब यीशु ख्रीष्ट तुम्हर जीवनमे काम करैगो तौ तुम एकदम भितरैसे शुद्ध होबोगे। अब तुम्हर जीवन एकदम बदलो होएगो। तुम अपन पड़ोसीके प्रेम करोगे और अच्छो व्यवहार करन लागोगे। तुम्हर जीवनमे नया विचार, नया इच्छा, नया खुशी आवैगो। दूसरो बात, तुम ठीक डगरमे है कहिके परमेश्वरके आत्मा तुमके दिखावैगो। परमेश्वरको आत्मा तुम्हारे भीतर बैठैगो। जा एकदम सच्चो बात है। अब तुम्हर संगति परमेश्वर से है कहिके पता होवैगो। तौ तुम अकेले ना होबोगे। तुम परमेश्वरको सन्तान हुइहौ और परमेश्वर तुम्हर दौआ होवैगो। तुम प्रेम और विश्वास से परमेश्वर से बात बतकाए लेहौ। अब तुम्हर जीवनमे आनन्द और शान्त होवैगो। तुम्हर पाप माफ हुइगो है कहिके अब तुम्हय पता होवैगो। संगी रेहो, अभय कहो भव बात तुम्हर जीवनमे नैया, तुम यीशु ख्रीष्ट थिन अभै आवौ। अपन पापके ताहिँ बिनसे तुम माफ माँगौ। बाइबल कहत है, परमेश्वर के लौंडाके नावमे तुमके विश्वास करन पडैगो। यीशु फिर कही है कि जौन मिर थिन आवैगो बाके मै कोइ रीतिसे ना त्यागंगो। अगर जा बात तुम्हर जीवनमे है तौ तुम स्वर्ग जानिया ठीक डगरमे हुइहौ। अब तुम परमेश्वर की कही भई बात यीशु ख्रीष्टमे पूरो विश्वास करौ। स्वर्ग जानिया जाहे इकल्लो डगर है, जासे और कोइ डगर नैया। डगर सत्य ओ जीवन माई हूँ, कठै प्रभु यीशु ख्रीष्ट जीवन रहिके। डगर सत्य ओ जीवन माई हूँ, कठै प्रभु यीशु ख्रीष्ट जीवन रहिके। तोहर तन बलि हुइनुमा निठो क्रुसके मृत्यु बोकके। कठै यीशु प्रभु जे जेहु विश्वास करै ओइने मुक्ति पै। जेहु विश्वास करै ओइने मुक्ति पै। जीवन हमर पानिक बाप हसबा, जीवन हमर पानिक बाप हसबा। फूला हस फूला जरल जीवन हस्तेबा। सोच्न समय अब्बे नै हो इहे जीवन में। सास गइल पाछे का आस बा। डगर सत ओ जीवन माई हूँ, कठै प्रभु यीशु ख्रीष्ट जीवन रहिके। डगर सत ओ जीवन माई हूँ, कठै प्रभु यीशु ख्रीष्ट जीवन रहिके। तोहर तन बलि हुइनुमा निठो क्रुसके मृत्यु बोकके। कठै यीशु प्रभु जे जेहु विश्वास करै ओइने मुक्ति पै। जेहु विश्वास करै ओइने मुक्ति पै। जीवन हमर पारा में फूलल फूल, जीवन हमर पारा में फूलल फूल। अबे फूलल माटी में मिलना बा। अबे आई सैकट आंधी संझ झरी फूल। छोटकी जीवन के सुरक्षा कहाँ होई? डगर सत्य हो जीवन माई हूँ। कठै प्रभु यीशु ख्रिस्ट जीवन के डगर सत्य हो जीवन माई हूँ। कठै प्रभु यीशु ख्रिस्ट जीवन के तोहर तन बलि हुइनु निठो क्रुस के मृत्यु भोग के। कठै यीशु प्रभु जे जेहु विश्वास करई ओइने मुक्ति पाई। जेहु विश्वास करई ओइने मुक्ति पाई, मुक्ति पाई। आइए हमरे सब जाने मिल के अपने हुक्रन से बटुआई। मैं अपने हुक्रन से कुछ बहुत बढ़िया बात कह के नाटू। हमरे जनती कि हमरे बहुत जल्दी अब मर जाब। जब हमरे मर जाब ओकर पाछे का हुई, कहाँ हमरे जाब? आज बहुत से मने ई चीज नहीं जनथई। हमन वो चीज सुनना चाहिए जौन सत्य परमेश्वर का चीज कथई। हमन ऐना समय तैयारी करना चाहिए। सच्चा परमेश्वर ई संसार के बहुत सब चीज बने नहीं, ऊ अपन देश में रहते। परमेश्वर के देश उजरार और खुशी से भरल हर। परमेश्वर हमन बहुत प्यार करते, ते मारे ऊ अपन संगे रहना मन पड़े थे। हमरे जब मर जाब ओकर पाछे ऊ हमन अपन संगे रखना चाहते। हमरे हुकार संग सब घरी खुशी खुशी रह। मनो अब्बे हमरे तो खराबे से खराब भरलाटी। हमरे सब समय खराब चीज करती और खराब चीज बोलती। ई सब खराब चीज हुकिन नहीं मन परत। जे ई सब खराब काम करत हुकिन when सजाय देना चाहिए। खराब काम करुया जब वने मरी वने नरक में जिही। नरक आगी और दुखे दुख से भरल जगह हो। मनो परमेश्वर सक्कु मनन से माया करथे। ऊ किनो नहीं दुखी और निराश देखना चाहते। ऊ ये सब दुख से हमन बचेना चाहते। तबे मारे ऊ अपन पुटवा यीशु ख्रिस्ट के हन इस संसार में पठाने। यीशु ख्रिस्ट इस संसार में जन्मल रहे। ऊ हमन हस मनैन हस ऊ बढ़ने। ऊ अपन सब जीवन में कब्बो ने खराब काम करने। उतने नहीं हो कि ऊ ओकर पाछे अपन शरीर मरे फेंदे नहीं। जब ऊ मुँह नहीं तब वो हमार सब पाप और खराब चीज अपने संगे लेगी नहीं। वो हमार तन फेन फेन वो जी उठ नहीं। तबे मारे परमेश्वर कथई जे हूँ किन विश्वास करी वो नरक में कबो नहीं जाई। यीशु ख्रिस्ट हमार तन मुँह नहीं काकरे की वो हमन प्रेम करते। वो जी के उठ की नहीं काकरे की वो परमेश्वर के पुटवा रहे। तब वो परमेश्वर के देश में गए नहीं। का अपने बचना चाहती? का अपने सब वो पाप और वैसी चीज से बचना चाहती? अगर अपने विश्वास करती तो अब हुकिन से अपने प्रार्थना करी। काकरे की हुकार आत्मा यही बा और अपने कहन वो सब चीज सुनही। अपने ऐसिन के यीशु ख्रिस्ट से प्रार्थना करी। प्रभु यीशु ख्रिस्ट, मैं जनटू मैं खराब बाटू। अपने कहन धन्यवाद अपने मोर खराब चीज के तन मूली। प्रभु मोर हृदय से सब खराब चीज ले जाई। अब मैं खराब कहना और खराब बोलना सब चीज रोक देम। मैं अब अपने कहन विश्वास करटू। ये सब चीज यीशु ख्रिस्ट के नाम से मांगटू, आमीन। असनी के अपने यीशु ख्रिस्ट से प्रार्थना करी। जब अपने ऐसिन के प्रार्थना करबी तो अपने सब खराब चीज वो दूर कर दी। वो अपने हृदय पवित्र आत्मा से भर दी। जब अपने मुँह भी अपने सोझे हुकार देश स्वर्ग में जीवी। अपने अब्बे से वो ऐना समय तन तैयारी करी। यीशु ख्रिस्ट के विश्वास करी। वो अपने कहन मदद करी काकरे को अपने कहन प्यार करते। नमस्ते बहिनु। नमस्ते। तु कहाँ जाइटो? गुरुवा घर जाइत हूँ। मोर दाइ बेराम बा। कनिका हुइथी 2-3 दिन बेराम बा होइ, तबे मारे हमरे गुरो घर जाइती। तु अपन दाइकेन गुरो घर ले जाइटो? तुहिन सहायता चाही न? हाँ, मै जनले आटु तुहिन कौन सहायता करे सेकी। कैसिन के तु सहायता करे सकबो? का तु गुरो हो? हाँ, मै जनले आटु, जरूर ऊ तुहिन सहायता करे सेकी। सब भूतन के शक्ति से बचाइकटन ऊ यी संसार में ही नहीं, ऊ परमेश्वर के पुतो होय, हुकार नाव येशू ख्रीष्ट हो। भूतन के शक्ति सब मनैन दुख देहत। येशू ख्रीष्ट के ठन ऊ शक्ति आतिन कि यी सब भूतन के शक्ति केहन जित्न आतिन। सब मनै मरेकटन डेरै थैं, खाली येशू ख्रीष्ट केलबाटै सब दिन जीवन देवैया होय। का ऐसिन फेन बा सब दिन जीती रहना? और फेन मिहिन बताओ। यी सब खुशी खबर परमेश्वर की किताब बाइबल बताएत। जौन येशू ख्रीष्ट के ऊपर विश्वास करत, ऊ सब दिन जीती रहना जीवन पाइत। परमेश्वर उहिन से दिखेत हैं जौन येशू ख्रीष्ट के ऊपर विश्वास नहीं करत। यी सब दिन जीती रहना जीवन येशू ख्रीष्ट में से आएत। अब तुरे सब खराब काम कैना रोक दी और परमेश्वर के कहल अब मानो। येशू ख्रीष्ट गुरुन के काम नहीं मन पड़े हैं। येशू ख्रीष्ट केहन कब्बो नहीं मन परथिन कि तुहरे गुरो घर जाओ और गुरुआ कहल मानो। सुनो, तुहिन येशू ख्रीष्ट का कहते? येशू ख्रीष्ट कहते, हृदय में तुहार पीरा बा तो मोर थन आओ, मैं तुहार हृदय में शांति देम। मनो ये कैसिन के हुई सेकी? येशू ख्रीष्ट सब मनैन के तन मरनै, खाली येशू ख्रीष्ट केल बाटै जौन की पाप के सब मोल चुकाइ सकी। वहाँ मरनै और 3 दिन के पाछे फेन जी उठनै। अभिन फेन ऊ जितिया नै। वहाँ कस बरवार शक्ति केकरो नै ह। संसार के सबसे ढेर शक्ति येशू ख्रीष्ट में बा, जौन की भूतन के शक्ति केहन फेन जितले बाटै। येशू ख्रीष्ट यी भूतन के शक्ति केहन जीत सकले बाटै। येशू ख्रीष्ट राजन के फेन राजा होय और येशू ख्रीष्ट प्रभुन के प्रभु फेन होय। येशू ख्रीष्ट जब भूतन के शक्ति केहन कथै कि जाओ, तब भूतन के शक्ति चल जिथै। खाली येशू ख्रीष्ट सब भूतन से बचैत हैं। उहे केल तुहिन सफा हृदय देह सेकी, तब तू परमेश्वर केहन खुशी पारे सकबो। खाली येशू ख्रीष्ट तोहार दाई केहन बढ़िया कराइ सेकी। जब तू बेराम हुइबो तो येशू ख्रीष्ट तुहिन फेन बढ़िया करे सेकी। येशू ख्रीष्ट खुशी और शान्ति दिही। यी सुख और शान्ति गुरुआ नाइ देह सेकी। अपने खाली येशू ख्रीष्ट केहन विश्वास करी, तब तुहिन परमेश्वर सब दिन जीती रहना जीवन दिही। एक ठो भेड़ी चरुइया मनैया, ओकर थन 100 भेड़ी रहिस। आह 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 आह। छगरहो बलायल और भेड़ी ओकर पाछे पाछे जाय लगनै। जहाँ घास रहे, ऊ अपन भेड़िन ले जाइत रहे। वहाँ पानी फेन जूर और सफा रहे। ऊ बड़ा बढ़िया छगरहुआ रहे। ऊ भेड़ी चरुइया बड़ा बुद्धिमान फेन रहे। एक दिन हुर्रा ओकर भेड़िन पकड़ेकटन रहे। मनो भेड़ी चरुइया मनैया ऊ हुर्रा केन मुआ डेल। सब भेड़ी बढ़िया रहे, कुछ नहीं हुइलिन। तब ऊ अपन भेड़िन बड़े बढ़िया हरियर घास ठन ले गिलस। जब दिन बुरे लागल, तब ऊ छगरहुआ अपन भेड़िन बलायल। आह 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 आह। ऊ अपन भेड़िन बड़े सुगर दगर ले गेल। सक्कू भेड़िन बड़े बड़े से ऊ अपन घरे लियानल। मनोज एक ठो छोटकी भेड़ो ओकर बोल नहीं सुनल। ऊ अपन मन परल हरियर हरियर घास खैती रहे। तबे रात हुई गिल। छोटकी पठरुआ हेराई गिल रहे और डेराई फेन लागल। और भेड़ी भेरौरे में बड़े बढ़िया से रहें। भेड़ी चरुइया मनैया अपन भेड़िन गने लागल। 1 2 3 4 97 98 99। ओहो, एक ठो छोटकी पठो तो हेराई गेल। तब वहीं भेड़ी चरोइया दौड़त खोजे गेल। जब वो अंधार रात में दौड़त रहे, तब वो अपन भेड़ों में बलाए, आह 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 आह। कबो कबो वो अपन पठुआ बोली सुने टन रुक जाए। तब पर वो रात के उरोन के बोले के सुने। फेन ऊ अपन भेरोह बलायल, आह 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 आह। ऊ जब डरो पर पुगल तो ठहरा गिल और अपन भेड़वा बोल सुने लागल। अरे, ऊ का हो? पठरो खूब चिल्लाए। जहरी से पठरो बोल आए, ओहरी ऊ भेड़ी चरोइए मनिए तरे ऊ खंडकोम जाए लागल। मनो पठरो केहन भेटा गेल। पठरो कांटा ओ पत्थरक बीच रहे। जब ऊ पायल, ऊ भेड़वा बड़ा खुशी रहे। ऊ पठुए उठा लेल अपन कानून और नींगे लगलस। तब ऊ अपन कंधा पर पठुए ढई के घरे जाए लागल। हमरे सब मनई उहे हेरायल भेड़वा हस बाटी। हमरे सब जाने अपन अपन डगर जाई। हमरे सब जाने आज अंधार में हेराय लाटी, का कर कि हमार खराब बोली और खराब काम के कारण। यीशु ख्रीष्ट सबसे बढ़िया भेड़ी चरुइया होए। इस संसार में यीशु ख्रीष्ट भेड़िन खोजे ने जे हेरायल बा और when बचाए फेने ने। हमार कारण यीशु ख्रीष्ट केहन मरला परलिन और 3 दिन के पाछे ऊ हमार तन बौरी फेन उठ की नहीं। अब ऊ सब दिन के तन जियतै। खाली हुकिन हमरे विश्वास करके अब बचे सेकब। ऊ बड़ा बढ़िया भेड़ी चरुयाटै। ऊ कहतै कि मोर थन आओ। अपने हुकार प्यार भरल बलैनक उत्तर देबी? अपने हुकिन ऐसिन के कह सकबी, यीशु प्रभु, मैं यहाँ आटू, मैं अब अपने केहन विश्वास करतूं और अब अपने के पाछे लागम। बस अस्तही के अपने यीशु ख्रीष्ट से प्रार्थना करी। दादा भैया रो, आपन यीशु के पछु नेंगेंगे का हुई है। कुछ देर तक सब चीज अच्छो दिखाई देत है, हम एकदम खुशी हैं। अब ऐसो लागत कोई काम खराब ना होवेगो। कुछ देर पछु आपन के पता होवेगो कि एक बहुत भारी दुश्मन आपन के पछु है। वो शत्रु शैतान है। वो परमेश्वर के संगे हमर फिर शत्रु है। शैतान जब फिर हमसे ना अच्छो काम करवान खोजत है, वो हमके एकदम धोखा देने कोशिश करत है। तब एक मारे परमेश्वर के किताब में बाके धोखेबाज कहात हैं। यीशु के विश्वास करने से पहले जौन हम पहले खराब काम करते रहे, वे कभी कभी फिर के करासी लागत है। वो वक्त शैतान कहा था कि तुम पुरानो काम करो भाव एकदम सही है, ठीक है, तुमके जैसो मन लागत है वैसो काम करो कह के शैतान हमसे कहा था। वो वक्त यीशु आपन के नया डगर दिखाई है कह के भूलन नहीं है। शैतान आपन से एकदम झूठो बात कहा था, तभी मारे बिन को बात विश्वास ना करन है। आपन अपनो खराब विचार हानि आपन के ना नेंगन है। बोग बखत आपन यीशु की शक्ति समझ लेहन, शैतान को बात हटा दे मंगे। परमेश्वर को वचन कहा था कि शैतान आपन के हरदम नाश करन खोजत है। हम शैतान को बात ना मानेंगे तो परमेश्वर हमके मदद करेंगे। यीशु के पच्छू नेंगन वाले आदमी सब ना अच्छो काम छोड़न कोशिश करते हैं। हम ना अच्छो काम कर रहे हैं तो परमेश्वर से प्रेम कर रहे हैं कह के ना कह पाए हैं। अगर हम गलती करे के बाद परमेश्वर से कहेंगे तबे आपन के माफ करेंगे। अगर आपन परमेश्वर से प्रेम करेंगे बिन को कहो बात आपन के मानन पड़ेगो। कोई कोई आदमी ऐसे होता है जो परमेश्वर को कहो बात सुनता है पर बहुत जल्दी भूलता है। परमेश्वर का चाहता है कि वे विचार ना करके अपनी बात का विचार करते हैं। वे एकदम कैसे जद्दा पैसा और जगह कमाओ कह के विचार करत हैं। वे ऐसे में इतनो विचार करते हैं कि परमेश्वर के बारे में वे कोई विचार ना कर पाते हैं। परमेश्वर जा संसार में भय को सब चीज और संसार एक दिन नष्ट कर दे हैं। जो सितमाओ परमेश्वर के प्रेम करता है वो परमेश्वर को बात मानत है। वे हरदम परमेश्वर संग स्वर्ग में बैठन जामंगे। दादा भैया रो, मैं तुमके कुछ समझन बारो बात बताता हूँ। जब तुम्हारे जीवन में दुख आवे तो तुम अचम्भो मत मनियो। परमेश्वर आपन के कभू कभू दुख कष्ट में धर के जांच करत है। वो आपन के बलगुरो बनान चाहत है। जब एक छोटो बच्चा शुरू में नेंगन शुरू करेगो तब वह नेंगन बहुत कर्रो पड़ता है। उसी हमू के शुरू शुरू में परमेश्वर की डगर में नेंगन अकठो होत है। पर परमेश्वर को कहो बात आपन करते जे हैं तो आपन बलगुरे हो जाएंगे। हमके ना सहन बारो दुख कष्ट परमेश्वर हमके ना दे मंगे। परमेश्वर हमके कभू ना छोड़े के परमेश्वर हमसे कही है। वे एकदम हमार संग रहत हैं और हमके एकदम सहायता करत हैं। हम जौन समय फिर मदद के ताहे बिना प्रार्थना कर सकत हैं। परमेश्वर आपन के बचन इतनो मदद करे कि वो अपनो एक लोड़ा यीशु ख्रीष्ट आपन के दई। तभी मारे आपन के निश्चय होन परो कि वे आपन के मदद करत हैं। दादा, अब हमरे सब अपन खराब डगर से घुमगिलाती। अब हमरे यीशु ख्रीष्ट के विश्वास करथी। यीशु ख्रीष्ट हमरन क्यों ने गई ही? वहाँ हमन नया डगर में नहीं गई ही। जब वो हमार तन मर नहीं, वो बहुत दुख सह नहीं। तबे मारे अब हमन अपन सब खराब काम छोड़ देख परल। यीशु ख्रीष्ट केहन विश्वास केना जीवन अब बहुत बढ़िया जीवन हुई परल। अब हमन खराब चीज सब चीज छोड़ देख परल और लावा लावा चीज बढ़िया चीज हमन अपनाए परल। हमन अब खराब चीज नहीं बोलना हो और खराब काम फिर नहीं करना हो। ई सब यीशु नहीं मन पड़े थे। तो यीशु ख्रीष्ट का चीज मन पड़े थे? यीशु ख्रीष्ट हमन बहुत प्यार करते हैं। तबे मारे हमन अपन पूरा हृदय से माया करे परल। वहाँ अपन प्रेम केहन दोसर केहन देखेना चाहते हैं। दोसर मने हमन से बड़े खराब से व्यवहार करते हैं, तबो हमन दया देखेना चाहिए। कैसन के हमरे देखब? जब हमरे हुकार डगर में चलब, हुकार पवित्र आत्मा हमन डोरी ही। हमार देह हुकार घर हो, हमार सब चीज हुकिन सौंप देख परल। तब वो हमन न घमंडी होए दी, न हमन किनो से रिसाई दी, न किनो से हमन जले दी। ओकर ठाव में हमन परमेश्वर के आत्मा हमन माया से भर दी, खुशी से भर दी और दया से भर दी। तबे मारे परमेश्वर हमार बाबा होए। वहाँ वचन हमन सिखाई कि बढ़िया डगर नेंगो। का तू भूतन के डेर नहीं डरे थो? नहीं, हमरे भूतन के डेर नहीं डरे थी, काकरे कि परमेश्वर सब भूतन से फेन शक्तिमान बाटे। हमन जरूर परमेश्वर के ऊपर विश्वास करे परल। हमन सब समय प्रार्थना करे परल। हमन उकिन से फेन बटवाए परल, जैसिन कि हमरे अपन संगरी से बटवाई थी। हमरे उकिन नहीं देखती, मनो वो हमन देखते और हमार प्रार्थना सुनते। हमन प्रार्थना करे परल जब हमरे काम करती, जब हमरे नेंगथी। हमन सदैमान प्रार्थना करे परल। ई का सकुन खुशी खबर हो? हाँ, हमन ई सकुन बढ़िया डगर देखे परल। हमन जरूर अपन घरेक मनेन और संघरेन फेन सिखाए परल। हमन अपन लड़कन फेन बढ़िया डगर देखाए परल। हमन सब कुछ परमेश्वर के वचन से सीखे परल। हमन सब चीज के तन सब समय धन्यवाद देख परल, काकरे की परमेश्वर हमार अखवारी करते। भात खाने से पहले धन्यवाद चढ़ाई। जे हमन परमेश्वर के वचन सिखाए उहिन हमन सहयोग करे परल। ऐसिन ऐसिन कही के हमरे परमेश्वर के देखाई दी कि हमरे धन्यवाद देती। हमन सब समय तैयार हुई परल जे हमार मदद चाहता। विश्वास से काम करी और ना ठागी। लालच और चोरी कबो न करबी। चोरी कैले हुई तो उहिन घुमा देबी। कुछ चीज बेचबी तो बड़े होशियार से बेचे परल। ये प्रभु यीशु के डगर बड़ा बढ़िया बावे। हाँ, हमरे जन थी जे भेरी चराइट वो अपन भेरिन जानत। वस्तही ही के प्रभु यीशु ख्रीष्ट जनते जौन होकार सत्य डगर में निगट भेरिन जे चराइट ओइने ओकर बोल चिन्थै। वस्तही के यीशु ख्रीष्ट के विश्वास करोइया हुकार बोली चिन्थै। हमहन हुकार वचन माने परल। तुहिन यीशु ख्रीष्ट के हाथ से कोई फेन नहीं छीने सेगी। यीशु ख्रीष्ट बड़े बढ़िया छगरवा हुए, वो अपन भेरिन बड़े बढ़िया से चरे थे।